जय श्री कृष्ण। राधे राधे। आप सभी का स्वागत करती हूँ मैं अपने यूट्यूब चैनल पे। आज हम लोग एक करवा चौथ का सोहर लेकर के आए हैं। अच्छा लगेगा तो बताइएगा। एक उनकी बहू रहती है, उनका माँ नहीं रहती, उनके घर से कोई लाने वाला करवा नहीं रहता है, तो उनकी अपने सासू से पूछती हैं तो वैसा बताती हैं। मचिया ही बैठी है सासू बहुअरिया रज करई, बहुअरिया रज करयो। मचिया ही बैठी है सासू बहुअरिया रज करई, बहुअरिया रज करयो। बहुअर आई गए कार्तिक महीनावा, करवा के दिनवा, करवा के दिनवानु। बहुअर आई गए कार्तिक महीनावा, करवा के दिनवा, करवा के दिनवानु। बहुअर नहीं आए तोहरा बीरनावा, करवा कैसे भूख बिउ, करवा कैसे भूख बिउ। बहुअर नहीं आए तोहर बीरनावा, करवा कैसे भूख बिउ, करवा कैसे भूख बिउ। इतनी बचन सुनी बहुअर नया नया सुगीर, नया नया सुगीर। सासू से बोलाई, सासू से बोलाई हो। इतनी बचन सुनी बहुअर नया नया सुगीर, नया नया सुगीर। सासू से बोलाई हो। सासू नन्हवई में मरिल मोरी मायरिया, बपैया नाही पूछई, बपैया नाही पूछई हो। सासू नन्हवई में मरिल मोरी मायरिया, बपैया नाही पूछई, बपैया नाही पूछई हो। सासू भैया के भौजी अपनाइन, हमें बिसराइन, हमें बिसराइन हो। सासू भैया के भौजी अपनाइन, हमें बिसराइन, हमें बिसराइन हो। आज जाऊ होती मोरी मैया, करवा लेके भेजती, करवा लेके भेजती हो। आज जाऊ होती मोरी मैया, करवा लेके भेजती, करवा लेके भेजती हो। सासू बाबा के कवन सहारा, करवा कैसे आवई, करवा कैसे आवई हो। आज जाऊ होती मोरी मैया, चुनरिया जे भेजती, पियरिया जे भेजती हो। आज जाऊ होती मोरी मैया, चुनरिया जे भेजती, पियरिया जे भेजती हो। सासू भौजी मोरी नन्हई कई बैरिनिया, करवा कैसे भेजिहाई, करवा कैसे भेजिहाई हो।
सासू भौजी मोरी नानई कई बरनिया करौआ कैसे भेजी हई करौआ कैसे भेजी हई हो। इतनी बचन सुनी सासू त बहू के समझावई त बहू के समझावई हो। इतनी बचन सुनी सासू त बहू के समझावई त बहू के समझावई हो। बहुअरी हम तोहरी माई से भौजैया तक और महतरिया हो। बहुअर हम तोहर माई से भौजैया तयर महतरिया तयर महतरिया नु हो। बहरी से हम तोहरे करवा मंगौबै करौआ सजौबै करौआ सजौबै हो। बहुअर हम तोहरे करवा मंगौबै त करवा सजौबै त करवा सजौबै हो। बहुअर हम तोहरे करवा मंगौबै त करवा सजौबै हो। भोर होत जाबै बजरिया त लइबै चुनरिया तयवरौ पियरिया नु हो। भोर होत जाबै बजरिया त लइबै चुनरिया तयवरौ पियरिया नु हो। बहुअर लइबै 16 सिंगरवा त तुहु चौथ भूख्यू तुहु चौथ भूख्यू हो। हथवा कलिह है करौआ त पूजा के थरियवा त पूजा के थरियवा न हो। बहुअर कैली 16 सिंगरवा चौथ चलिन पूजा चौथ चलिन पूजई हो। बहुअर कैली 16 सिंगरवा चौथ चलिन पूजई चौथ चलिन पूजई हो। सब सखी मिली चौथ जय पूजई त माई के मनाई त माई के मनाई हो। सब सखी मिली चौथ जे पूजई त माई के मनावई त माई के मनावई हो। मैया जइसई चाँद संग चदनिया सूरज संग किरनिया सूरज संग किरनिया किरनिया। मैया जइसई चाँद संग चदनिया सूरज संग किरनिया सूरज संग किरनिया न हो। मैया वैसे रहे पियावा हमार जन्म भर सोहागिन जन्म भर सोहागिन हो। मैया वैसे रहे हमार पियावा जन्म भर सोहागिन जन्म भर सोहागिन हो।